पूजन विधि केर बरस ये सामान्य काल केर 35वां एतवार, नवंबर महीना केर 15 तारीख 2020। सुसमाचार पाठ संत मत्ती केर लिखाल अध्याय 25 वचन संख्या 14 से 30। यीशु कहलाई, स्वर्ग के राइज वो आदमी नहीं है के जे परदेश जाए बेरा अपन नौकर मन के बोलालक और मन के अपन संपत्ति सौंप देलक। वो हरेक जन के लायक ऊपरे ध्यान रख के एक जन नौकर के 5000, दूसरा के 2000 और तीसरा के 1000 सोना के रुपया देलक। एकर पाछे वो परदेश चल गेलक। जेके 5000 सोना के रुपया मिल रहे से तुरंते जाय के ओकर से व्यापार करके और 5000 सोना के रुपया कमालक। यह लेके जेके 2000 सोना के रुपया मिल रहे वो और 2000 कमालक। मगर जेके 1000 सोना के रुपया मिल रहे से गेलक और भूमि में गढ़ा कोड़ के अपन मालिक के पैसा के लुकाई देलक। ढेर लंबा समय पाछे वो नौकर मन के मालिक घुर के वो मन से हिसाब किताब ले गेलक। जेके 5000 मिल रहे से और 5000 सोना के रुपया आइन के कहला, हे मालिक, रौरी मोके 5000 सोना के रुपया दे रही, देखो मैं और 5000 सोना के रुपया कमा हूँ। ओकर मालिक के कहला, शाबाश, अलबत और ईमानदार नौकर, तो थोड़े नहीं ईमानदार रहले, मैं तो के बगरा के ऊपर ठहराबो, अपन मालिक के खुशी में भाग लगाओ। इकर पाछे वो अलग जेके 2000 सोना के रुपया दे रहे, देखो 2000 सोना के रुपया मिल रहे, वो कहला, ये मालिक, रावरे मोके 2000 सोना के रुपया दे रही, देखो मैं और 2000 सोना के रुपया कमा हूँ। उकर मालिक के कहला, शाबाश, अलबत और ईमानदार नौकर, तो थोड़े में ईमानदार रहले, मैं तो के बगरा के रूप में ठहराबो, अपन मालिक के खुशी में भाग लगाओ। आखिरी में वो आला जेके 1000 सोना के रुपया मिल रहे, वो कहला, यह मालिक, मोके मालूम रहे रौरे सख्त आदमी है की सेले मैं डराई गेलो और जाय के रौर पैसा के भूई में लुकाई देलो, देखो ये रौरे के रह के इके घुराई देवा थो। मालिक के जवाब दे रहा, अरे बदमाश और काम चोर नौकर, तो के मोर पैसा के महाजन मन के रखे रहे, तब मोय घुरल से ओके सूद संगे उतराई देतो। से लगिन इकर ठिन ले ये 1000 सोना के रुपया के ले लेवा और जकर ठिन 10,000 है से के दे देवा, कारण कि जकर ठिन कैट को आहे से के और देवल जाई और ओकर ठिन बगरा हो जाई, मगर जकर ठिन कोनो ना के से ठिन ले उखो ले लेवल जाई जे ओकर ठिन आहे। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मैं फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि ईश्वर अपन दया से हमरे हरेक जन के जे कोनो वरदान के देवेन से मन के दबाई के कि तोइप के रखे नहीं चाहिए, मगर ओकर राइज के फैलाव लगिन व्यवहार करे चाहिए। छोटका आकार में कहबो होले ईश्वर के वरदान मन के कैसन व्यवहार करा थी ओकर हिसाब खाता देवे पड़ी। हमरे ईश्वर के वरदान मन के काले के व्यवहार करा थी ओकर हिसाब खाता एक दिन देवे पड़ी। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, जैसन जैसन पूजन विधि के बरस सिरयवा थे कलीसिया आज के सुसमाचार पाठ के द्वारा हमरे के अपन जीवन के अंतिम बात मन के बारे मानन करे ले न्योता देवेल, यानी दुनिया के अंत, हमार प्रभु यीशु ख्रीस्त के दूसरा आगमन चाहे अंतिम आगमन, हमार मरण, अंतिम विचार और अनंत जीवन। सुसमाचार पाठ काहेल की यीशु के दूसरा आगमन के समय अंतिम विचार होवी, जकर में ईश्वर के देवाल वरदान मन के दायित्व चाहे जिम्मेदारी से व्यवहार करली कि नहीं वोकर हिसाब देवे पड़ी। आज के पाठ में घर मालिक जे अपन संपत्ति के नौकर मन के सोई देला, वो प्रभु यीशु ख्रीस्त खुद है काई। वोकर परदेश जाए के वोकर स्वर्गारोहण, परदेश घुरी रहे है के वोकर अंतिम आगमन। ईमानदार नौकर है काई ख्रिस्तान मन जे मन ईश्वर के वचन अनुसार जीवन बिताएं और ईश्वर के देवाल वरदान मन के उकर राइज के विस्तार लगिन, उकर राइज के फैलाव लगिन व्यवहार करें। कुड़िया और कामचोर नौकर है के जे मन ई लेखे नहीं चले और ये सब खाता है के अंतिम विचार। मालिक के देवाल पुरस्कार है के स्वर्ग राइज के अनंत सुख शांति। आज के सुसमाचार पाठ में देवाल कहानी के द्वारा यीशु काहे खोजन की ईश्वर अपन दया से हमरे के हरेक जन के जे कोनो वरदान के देवन से मन के लुकाई के दबाई के और तोइप के रखे नहीं चाहिए, मगर दूसरा मन के सेवा में वो के व्यवहार करे चाहिए। यानी ईश्वर हमरे के नाना रकम के वरदान मन के देवन उसने है रखे लगे नहीं, मगर दूसरा मन लगे खर्चा करे। जे लेखे एक गोम के अपन नौकर मन के अपन संपत्ति के सोई देवे सेनिया ईश्वर हमरे हरेक जन के लायक ऊपरे ध्यान रख के हमरे के ओकर संपत्ति के सोई देवे। संत मत्ती के सुसमाचार अनुसार यीशु के गोट्टा सुसमाचार के मुख्य विषय है के स्वर्ग के राज चाहे ईश्वर के राज, दुयो एक है के यही के ईश्वर पर से हमरे के सोइप देवाल सबसे बड़का संपत्ति, सबसे बड़का वरदान यानी स्वर्ग के राज ओके फैलाए के भार हमरे के सोइप देहाए। जाओ भी ईश्वर अपन राज के गोटे वरदान स्वरूप हमरे के दे हाय, वो के उसने उसने की उसने रखे लगी नहीं, उसने है रखे लगी नहीं, मगर वो कर देवाल विभिन्न प्रकार के वरदान मन के व्यवहार करके उके बढ़ाए चाहे उके फैलाए लगी हमरे के ये संपत्ति के दे हाय, ईश्वर के राज के संपत्ति के का हमरे मन प्रभु के दया से पवाल धन संपत्ति, चीज वस्तु, पैसा, समय, बुद्धि, कला, करगुणी, समय इत्यादि के खाली अपन अपन छोटका राइज लगिन व्यवहार करिल कि कर में से कुछ कुछ के ईश्वर के बहुत बड़का राइज के फैलाव लगिन हो व्यवहार करिल। जब हमरे ईश्वर बड़ से मुफ्त में पवल वरदान मन में से तनको तनको दूसरा मन के हो बांटील, तब उकर प्रेम रूपी राइज फैलेल, तब हमरे औरे बगरा वरदान पावे के लायक होविल, लायक बानील। अगर स्वार्थी होई के अपन वरदान मन के खाली अपन लगिन व्यवहार करिल, चाहे दबाई के रखील, लुकाई के रखील, व्यवहार नहीं करिल, होले उकर राइज फैलेक के रुकावट होवेल। तब आज के पाठ में बता लेके उकर दुई जन अलबद और ईमानदार नौकर मन लेके हमरे कैसन बने पराव का हमरे ईश्वर के वरदान मन के दायित्व से व्यवहार करेल की बेदायित्व से। तनिक सोचा। ईश्वर अपन उदारता से हमरे के कईनो ठो बेस गुण, बुद्धि, कला, शारीरिक, मानसिक, आत्मिक शक्ति दे है। साधारण गुण और शक्ति सब मनखिन आहे, जैसन कि कमाए के शक्ति, बोले के शक्ति, देखे के शक्ति, धरे के शक्ति, चिंता करे के शक्ति इत्यादि। ई मन के हमरे कैसन व्यवहार करे, खाली अपन लगिन कि दूसरा मन लगिन और समाज लगिन। इके छोड़ के हमारे बीच में क्यों क्यों मन में दूसरा दूसरा विशेष वरदान और करगुणी यानी कला रहेला, जैसन कि गीत गावे, बाजा बजाए, नाचे, सभा में भाषण देवे, चित्र खींचे, खेलकूद में उस्तादी, लेख लिखे, स्कूल में पाठ मन के बेस जाने और बेस नंबर पावे, बेस और नया तरीका से खेती करे और बारी बगान बनाए, मुर्गी चाष करे इत्यादि इत्यादि। ये गुण मन के हमरे का लेके व्यवहार करेला। अगर हमरे ये मन के खाली अपन फायदा लगे व्यवहार नी करके, चाहे वो स्नेह है नी रख के कुछ कुछ समाज के भलाई लगी देती, दूसरा मन के सिखाई देती, बताई देती, उत्साहित करती, बोले कितना जन के भलाई और उन्नति होता। तब ईश्वर के राइज के कुछ ना कुछ अनुभव नहीं होता कि वह राइज नहीं बढ़ता कि नहीं फैलता कि नमना लगे। हमारे बीच में कईनों जन जवान जवानी मान मैट्रिक चाहे कॉलेज में फेल हुई के घरे बैठ आई से मन अगर अपन गांव में छोट छोट छुआ मन के हफ्ता में 1-2 घंटा के पाठ पढ़ाताई, कम से कम ABCD खो गो गो उतना तो जाने उके पढ़ाताई, हले वो मन कितना बुद्धिमान होताई। अपन खाली समय के घंटा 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 ताश खेले, बुला बुली करे, फिल्म देखे टीवी में चाहे मोबाइल फोन में, और बेहिसाब मोबाइल फोन से खेले, इकर लगिन एकला व्यवहार नहीं करके कुछ कुछ समय के समाज सेवा लगिन व्यवहार करता है। भले प्रभु वो मन के आयुष के सुसमाचार पाठ में पहला दुई जन नौकर मन के जे लेके कहलाए से लेके कहता है, शाबाश अलबद और ईमानदार नौकर, तो थोड़े में ईमानदार रहले मोय तो के बगरा ऊपरे ठहराबो, अपन मालिक के खुशी में भाग लगाओ। बेकार बेकार बेहिसाब समय उड़ाई देले, ईश्वर के ये बेकार में उड़ा समय के हिसाब देवे पड़ी कि नहीं, हिसाब देवे पड़ी। और गोटे नमूना देवा, हमारे बीच में ईश्वर क्यों क्यों मन के सरकारी चाहे बेसरकारी ऑफिस में दफ्तर में नौकरी चाकरी करे के वरदान दे आए। अगर वो मन जब अपन गांव जाए छुट्टी में, तब गवैया मन के सामने अपन काम जगह के चाहे कोनो सरकारी विभाग के नियम कानून चाहे वो जगह में पहुंचे के उपाय मन के 5-10 जन के जमा करके अपन गांव में बताई देता और अपन समाज उठाए लगिन अपन वरदान के कुछ कुछ बांटताई, होले प्रभु उमन के कहताई शाबाश अलबद और ईमानदार नौकर। ईश्वर के देवाल वादनिक वरदान जैसन की गातर के शुभ अंग मन के शक्ति, मानसिक वरदान जैसन की बुद्धि ज्ञान इच्छा, और आत्मिक वरदान जैसन की प्रेम दया न्याय सच्चाई और समाज सेवा के सटीक व्यवहार लगिन हमरे दाई है की। आत्मिक गुण मन के कुछ नमूना लेगा, प्यार करे के गुण के प्रभु हमरे के दे है, दूसरा मन के कुछ ना कुछ भलाई करे। भले खरेक से ई गुण के हमरे देवेक पड़ा। शांति के गुण के माफी देवेक और मेल मिलाप होवेक से हमरे देवेक पारी। दया के गुण के दुख तकलीफ में पड़ल आदमी मन उपरे दया देखाएक से हमरे मन देवेक पारी। न्याय के गुण के न्याय संगत विचार करेक से हमरे देवेक पारी। इके राखिक नहीं मगर देवेक चाहिए, राखेक नहीं चाहिए मगर देवेक चाहिए, तो के नहीं रखे चाहिए मगर देवेक चाहिए। ईश्वर के देवाल वरदान मन के ठीक से ओकर मतलब अनुसार व्यवहार करे हमार जिम्मेदारी है के, हमार भार है के। और ईश्वर जीवन के अंत में हमरे के हिसाब इकर हिसाब मांग बाई। भले का हिसाब देवा। विश्वासों एक बहुत बड़का बहुत मूल्यवान वरदान है के का हमार क्रिस्तिया विश्वास के हमरे लुकाई के रखिल चाहे दबाई के रखिल कि ओके काम में लगाई के ओके बढ़ाए के लगे मेहनत करे। हमरे के अनेक बेर दुनियादारी चाल मन के अनुसरण करे और ईश्वर के राइज के गुण मन के जैसन की सेवा में अपने के देवे, प्यार लगे त्याग करे, अपन ठिन जे आहे से के कुछ ना कुछ भाग बटा करे, दया के काम मन के करे, तकलीफ में पड़ल आदमी मन लगे, ई सब ईश्वर के गुण मन के लागू करे हमारे जीवन में मन नहीं करे, मन नहीं करे। हमार विश्वास के वरदान के तोड़ के रखे, स्वार्थी होई के तोड़ के रखे मान करे। हमार विश्वास के वरदान के काले के काम में लगाई ओकर हिसाब खाता हो एक दिन प्रभु परमेश्वर हमार टीम से मांगवाए। ये कहानी में वो मालिक पहला नौकर के तनिक बगरा सोना के रुपया देला, दूसरा के उकर से तनिक कमती और तीसरा के औरे कमती सोना के रुपया देला। ईश्वर के देवल वरदान कितनो चोट चाहे कमती रहले हो ओके ईमानदारी से व्यवहार करे चाहिए, यानी काम में लगाए चाहिए। उल्टा जेले के तीसरा नौकर करला से लेके भूमि में तोपेक नहीं चाहिए। वरदान मन के संख्या से हो बगरा मुख्य है के ईमानदारी। अलबद यानी भला और ईमानदार नौकर मन वो है मन है काय जे मन ईश्वर के देवा सब वरदान शक्ति कला होशियारी और बुद्धि के दूसरा मन के सेवा लगे ईमानदारी से व्यवहार करें। अगर हमरे ईश्वर के देवाल वरदान मन के समाज के सेवा लगे व्यवहार नहीं करें होले वो मन के बढ़ाए नहीं पड़ा, उल्टा हेराई देवा, उल्टा हेराई देवा। बदमाश और कमजोर नौकर मन वो है मन है काय जे मन ये वरदान मन के समाज के भलाई लगे व्यवहार नहीं करें, समाज के भलाई लगे व्यवहार नहीं करें। असल में यीशु के कहाल आज के ही कहानी में तीसरा नौकर कोनो खराब काम तो नहीं करलक, गलत काम तो नहीं करलक, अपन मालिक के पैसा के खाए पिए कर मौज मजलिस में तो नहीं उड़ालक, नहीं उड़ाई रहे, खाली वो के काम में नहीं लगालक। काम में लगाए के बदले चुपचाप से ओके तोइप देलक और मालिक जब घुरलक ओके जैसन रहे तैसन घुराई देलक, रवरे के जे है के से के लेगू कही देलक। जरूर वो दूसरा मन से हो, जरूर वो दूसरा कोई आदमी मन के पड़ोसी मन के हो कोनो नुकसान नहीं कर रहे, ना झगड़ा झट्टी ना अन्याय। जे मन माने ये कोनो नुकसान तो नहीं कर रहे, लेकिन लेकिन के खो कोनो भलाई हो नहीं कर रहे, के खो कोनो भलाई हो नहीं कर रहे। वो केकर लेके रहे जे मन धर्म कर्म के सो कर्तव्य काम मन के ठीक ठाक से पालन करें, बहुत धर्म कर्म करें मगर केकरो सुख और दुख में भागीदार नहीं होवे। वो सोचला कोई दूसरा मन के मदद करके वो मन के मुंह से एक दुई टुकोई का लगिन सुनबो, मैं तो अपन से चलबो होए पर हमरे मन हो अनेक बेर उकरे लेके। अपन स्वार्थ के चलते, चाहे अपन निर्फिकिर के चलते, अपन सब शक्ति और समय के दूसरा मन लगे खटायक नहीं खोजिल। का हमरे में सुसमाचार में कहाल काम चोर नौकर लेखे हे की तानिक सोचा। बिनती। प्रभु मके रौरे के अलबद और ईमानदार सेवक बनाऊ, जकर से मोय रौरे के देवल शुभ वरदान मन के बेस और ठीक काम में लगाए परबो और मोर जीवन के अंत में राउर खुशी में भागीदार हुए परबो। आमेन।